नमस्कार प्रणाम। आप सब देख रहे हैं भोजपुरी ताज़ा खबर। भोजपुरी इंडस्ट्री से एगो ताज़ा सूचना निकल के आवता कि भोजपुरी के पावर स्टार सुपरस्टार गायक अभिनेता पवन सिंह अपना पत्नी ज्योति सिंह के तलाक के अर्जी आरा कोर्ट में देले बारे। जी हाँ, एकदम बिल्कुल और सही सूचना बाटे, जानकारी बाटे कि पवन सिंह अपना पत्नी ज्योति सिंह के तलाक खातिर आरा कोर्ट में अर्जी देले बड़े। अब देखी आगे तलाक के अर्जी मंजूर होता कि ना मंजूर होता, आखिर कारण का बा। कहीं ऐसा तो नहीं है कि स्मृति सिन्हा के अइला के बाद से ऐसा कोनो घटना के अंजाम देवे खातिर पवन सिंह फिर पड़ल बड़े। फैंस के तरह तरह के बात आवता, डिजिटल प्लेटफॉर्म पर तरह तरह के बात होता, तो डिजिटल प्लेटफॉर्म पर तरह तरह के बात होता कि कहीं स्मृति सिन्हा कैला के बाद से पवन सिंह के मन तो ना बदल गए। आखिर कारण का हो सकता है? तो कारण जाने खातिर चैनल को सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी। कारण बहुत जल्दी हम लेके हम आप सबके बीच में। तब तक देखते रहिए भोजपुरी ताज़ा खबर।